जय जगन्नाथ। जय जगन्नाथ। आशा करुच्ची आपण मैंने समस्ते भल थे आम भी बहुत भल अच्छु। ये हूँ मो मामा, ये हूँ मो झी आउ ये हूँ मो झीर झी माने मु आई ये मामा ये झी झीर खुड़ी झीर न तारे तार न सान मामा झी तार मोर झी। हाँ कहले सांग माने आज आमर न्यू ब्लॉग को आपण मान समस्त स्वागत आउ आसतु देखिबा आम न्यू ब्लॉग रे आज कौन कौन आम ट्विस्ट नहीं आसचु आउ भावुच आपण मानक समस्त भल लगे आउ फास्ट लास्ट जाए देखु मजा भी नियंतु तो आम वीडियो देखु लाइक करंतु शेयर करंतु आउ सब्सक्राइब भी करंतु कहिदेलो। हाँ कही दो ना सांग माने मो मामार आईडी को लाइक शेयर एंड सब्सक्राइब कर दियंतु। मु होची कुन बेबी आउ मो बेबी आउ मोर रिक्वेस्ट आपण मामा चैनल को लाइक शेयर एंड सब्सक्राइब कर दियंतु आउ हमर ए न्यू ब्लॉग टी को फास्ट से लास्ट जाके देखंतु मझरे जम्मा भी स्किप करिवेनी कहि देलो जम्मा स्किप करिवेनी मजा आसी जीव देखिले फास्ट मजा आसीले पाटे आसीले मजा आसीले आमे केमती गाँव रे थिला बेले केमती मजा मस्ती करथिले सबू आमे रेकॉर्ड करके नै के आसचु आपण माना सहित शेयर करूछु फास्ट लास्ट जाके सब वीडियो तक आपण फास्ट लास्ट जाके देखंतु आउ आम सहित भी मजा भी नियंतु चलन देखिबे केमती कोन हेइथिला माने एनी टाइम तो फास्ट लास्ट जाके तो 4 दिन जाक खाली माने फाइटिंग तो फाइटिंग माने टिके भी कोठी ये नाही माने 5 मिनिट थय हेकी बसी जो 5 मिनिट जब रेस्ट न मगे कि सोइबा को बाहर लाग भी टिके टिके रे कोन हे जाय खाली दिनटा पळाई जाय केते बेले केमती हम निजे भी जानि पारेनी चलो देखिबा न्यू ब्लॉग टिके हम एठू स्टार्ट मानुछु तो पुओ महाराजा बोली आ तो पुओ को जतले हम कहि दउ बाधियो तम मन करत एई ताको एइना सीता पाटरे कहउथिबो आ जतले हम कहबू तो पुओ त ना समस्त तो मो पुओ पाखे लाखिलो तार बाहर जो ना देखिला देख एइना कहउतला ना मो पुओ त महाराजा ना सोइ कोनटा करछो की सांगे सांगे टॉपिक चेंज कर दउची टुलिया 250 टका नबो 100 200 नबो दी जणा का अंधर ठीक मादी रो कलु होला हां आउ 250 संगे आउ 250 मिसी दे दो 500 टका मजूरी तो पिला खर्च होला कहि देली तोर 5 टका कर देली मते के दबो तू पुओ जन्म करछु पुओर सब करबो तते के दबो पुओ तो जन्म करछि जो तो जन्म करछि सब जन्म करछि आ सब जन्म करछि किछि जानना नांदी बड़ हेले भी जन्म करछि होला जन्म गला आमे से घर करू ए घर करू तमे कहे तो आम घर बार ना एही ना काम बेले कहबा सब आसरे एटा तम घर भाबी करो घरे पानी पकई पकई भाउच थैया मत कह तत्ते कौन चाबी दिया मो यही नांदी आनी आउ तमे सब ये कथा कौन नाई ढेग जो किए कहार काम किए का आहार देके पहाड़ बच सही भलिया कथा आलो तोर ढेकटा मन को मो ढेकटा हां हां काम सिला समस्त मोर काम सरी गेला की कार नालो केते कथा कहजो कि लटके
जाऊन तो पुओ को उठे दो से मिसिकी तो साइ लागी जोटिए से मो झिया तो उठले से मो पटिया ही गयो तो पटिया की हो मामू को रखी रहो ना कौन धन मामू को उठाओ से तो दिन सारा टाइम रात रे सोए सकाळ सोइबिन बरफ आण धन बरफ आण सब काम कलणी लो आगु देख रुना सकाळु केते काम कलानी ता पेटर गुडरू गाडरू हेलानी भोकरे ए मामी मामी टुलिया सइला ना जीबी हाँ तमें तो एना उठिल मु देखिल नहीं बड़ा भाई ना माल मु तो जगी एठी बइछि कि केतना उठले देखि वाली बो उठेला मते तो उठे से पड़े निता दळे तमे केतना उठिछ गुआ निता दळे केतना उठलु तुई किले मजा आज करे छ टुलिया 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 बुढ़िया नि कहला होची टुलिया रहला काले सकाळे मजा आज करियो तारे सामने रो हिरो तू टुलिया केते बासन बाजी जी बुढ़िया गुडी देखे ता होची ओय एथरे बुढ़िया देखियो केते बाजी तू कहि दे बुढ़िया मते बहुत कष्ट दउछन बुढ़िया आई मिस यू को खिसमिस रखे जी खाइबा बुढ़ा तुझसे सा सकाळर परिवेश आउ सब शोन एपटे शोन बट बाबू आज्ञा चल ना देखिए सुंदर देखा आज इनी मारिकी सिंदूर न लगा दपण सदना बड़ा कामटा जना पड़ी कंट्रोल देला बेले कंट्रोल देला बेले तुम कामटा जना पड़ी तुमको ना कंट्रोल दे सेटा अलगा कहीं करि परिबेनी नहले सेगुरा करिया बहुत कष्ट हाँ चल जीवा पानी भी नहीं चल जीवा पोखरी गाड़ी पड़े अरे से बाल्टी घरु बाहर कला हो को बाल्टी ए बाहर जो बाल्टी देला ए जो कुकुर दल से बाउसा आलन नगी पूरा फुल पुणी देखु ना सिंदूर लगाउछु तीनटा बाल्टी फुल सब बुड़े की थइले सुधर कोन आज कुकुरडा सब पकी जाइले कोठी कुकुर बगेती ओ आई देखी तीनटा बाल्टी पूरा फुल ये काले बाल्टी का फुल आउ दीटा बाल्टी म बडाबा आनी के सब पानी एटा साथी मरे जासी खा कहि मजे को सुसु गरियो ए साथी मरे कहि मजे को नहीं जे सुसु गरियो बडा पानी के असले का तेरे छाती एते बिला तेरे ए भगवान एते खरा हलानी तथापि सब सोइछन बड़ भाई
ଧାନ ବଡ଼ ମାଇଁ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଖୋଜୁଛନ୍ତି ଦେବୁ ବଡ଼ ମାଇଁ ବଡ଼ ମାଇଁଙ୍କ ଫେଭରାଇଟ୍ ଏତି ପାଣି ଯେଟା ପିଲାଙ୍କୁ ଉଠା ହଉଛି फोन में पानी पड़ी রাতে পুতে সেটা কি হইছি এই সিপুনু পান্ডা সিপুনু কুকুর মুতলে রে উপরে କାହାର ନିଦ ଭାଙ୍ଗୁନି ଏତେ ଚମକା ନିଦ ହେଇଛି କାହାର ଭାଙ୍ଗୁନି ବଡ଼ ଆସି ଯିବ ସେଇ ସାର୍ଟରେ କ'ଣ କରିବ ଉଠି ଯା ଧନ ଖରା ପଡ଼ିଲାଣି ନିଦ ଭାଙ୍ଗୁନି ଗୋଟେ ଟିକେ ତୁଷାର ଦେଖିକି ଯା ନିଦ ବଡ଼ରେ ସିଟିରେ କାନ୍ଥକୁ ଧରିକି ଯା ଫୋନ୍ ରଖା ପାଣି ପଡ଼ିବ ବଡ଼ ହେବା ସେଠିକିଲେ କ'ଣ ପାଣି ପକେଇଲାଠୁ ପବନ ହେଲା ତାକୁ ଆଉ ଜୋରେ ନିଦ ହେଲା ବଡ଼ ଆଉ ଟିକେ ଛୋଟ ଆଉ ଜୋରେ ନିଦ ହେଇଯାଉଛି ହଉ ଆଉ ଏଇନା ବଢ଼ିଆ ନିଦ ହବ ର ମମି କହିଛି ଟାଇମ୍ କେତେଟା କହିଲୁ ସେ ମମିର ବାପା ଲୋ ଝିଅ ଆକୁ ଟିକେ ହଉ ସତେ ଉଠେ ପୋଖରୀ ଗାଧେଇଛେ ଉଠେଇଲ ବଳ ପାଉନି ଖଟି ଖଟିକେ ଇଏ ତ ହଁ ଓଦା ହଉ ସବୁ ନେଇକି ଯା ସେଠା କାମ ସରିଲା ଯଦି ଆସେ ନେଇକି ଯିବୁ ପୋଖରୀ କି ସବୁ ମୁତିକି ଭସେଇଛନ୍ତି ତୋ ପୁଅ ମୁତି ଦେଇଛି ଆଜିଲ ତୋ ପୁଅ ମୁତି ଦେଇଛି ଆସୁନି ଦେଖିବୁ ମୁଁ କଣ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖି ଯାହା ଦେଖିଲି ଯାହା ହେଇଛି ନା ଅବସ୍ଥା ଦେଖିକି କହୁଛି ଆଉ ଏ ଭାଉଜ ମୁତି ଦେଇଛି ସବୁ ଓଦା ହେଇଛି ଆଉ ମୁଁ ମିଛ କହୁଛି ପାଣି ପକେଇ ଦେଇଛନ୍ତି ହଁ ହଁ ନା କ୍ଷୀରି କହୁଛି କହିଲି ନା ହଁ ଲୋପା ସେଇଠି ନା ପଠେଇଲଣି ଠାକୁର ଗୋଟେ ଲୋପା କ'ଣ ମାଗିଲୁ କ'ଣ ମାଗିଲୁ ହାଁ ଜାଣିନୁ ମତେ ମାଡ଼ 4-5ଟା ଦିଅ ସତ ହଉ ଖଡ଼ିକା ଲୋକଙ୍କର ବହୁତ ଟାଣ ଲୋପିଲାନି ଷ୍ଟପ୍ ରଖିଥିଲି ସତରେ ଆଉ ଥରେ ଆଇଲଣି ମନେ ପଇଲା କଣ୍ଟାଟାକୁ ଛାଡ଼ିକି ପଳେଇଥିଲେ ବୋଧେ ଫୁଲ ଦେବାକୁ ଭୁଲି ଯାଇଥିଲ କି ଲୋପା ଫୁଲ ଦେବାକୁ ଭୁଲି ଯାଇଥିଲ ବୋଧେ ଆଉ ଓହୋ
ସ୍ୱାତି ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ସେ କେମିତି ଅଳସୁଆଣି ରାତି ସକାଳ 8ଟା ଯାକେ ଶୋଇଛି ଏତେ ଖରାରେ ବି। ଏ ସ୍ୱାତି ଶୋଇଛି, ସିପୁନ ଶୋଇଛି, ବବଲି ଶୋଇଛି, ସବୁ ଶୋଇଛନ୍ତି। ଏ ଦେଖ କଣ ହଉଛନ୍ତି କୁତା କୁତି। ଆସୁନ କୁତା କୁତିଙ୍କର ଗୋଟେ କରିବି। ଏ ସିଡିରେ ପାଣି ପଇଲେ ଯିଏ ଆସିବ ଖସିବ। ଭାବିଛନ୍ତି କାମ। ହଁ ବା ଏଇଗୁରା ସବୁ ପଡିଥିବ ଆସିଲେ ସବୁ ଗୋଟେ ସେ ଟିକେ ଖରା ଖାଇଯାଉ। କବି ଗଲୁ ଯୋଉ ଝାଳେଇ ଯାଇଥିଲା କଣ ଏମିତି ହଉଛୁ ସେପଟେ ପାଣି ପଡିବ। ସିପୁନୁ ଗନ୍ଥା ଓଦା ହବ ତ ଗେଲ ବସରେ ଛଡେଇଦେବେ। ହଁ ଆଖିରେ ଭଲ ନେଞ୍ଜରା ଭଲ ଲାଗିଛି କେମିତି ହଉଛୁ କି ଜାଣେ। ପଚରାଟା କାକା ମୋ ଥରେ ପଚିବା ମୁହଁ ଦଉନୁ ଭଲରେ। ଏ ସ୍ୱାତି କହିଲି ଚା ଗାଧେଇ ଯିବା ବୋଲି ସେରା ଗୋଟାନି ସେରା ପକା ସେଟା ଖରା ଖାଉ ଅଳସୁଆଣି ବଡା ବା ପକେଇ ଦେଇଛନ୍ତି ପାଣି ତା ପ୍ୟାଣ୍ଟ। ସିପୁନୁ କରୁ ଆସୁ ସୁଖଲୁ କେମିତିଆ। ଏତେ ବଡ ପିଲାଟା ହେଲେ କାଲି 10 ପରୀକ୍ଷା ଦବ ସାଙ୍ଗରେ କିନ୍ତୁ ମୂର୍ତ୍ତି ଦେଇଛି ଦେଖୁନ। ନାଇଁ ନା ଦେଖୁନୁ ଆଉ 3 ଦିନ ଏଇ ଗୋଟେ ଦିନ ଗହଳି କରୁ ମୋଟର ଟି ମାନେ ବସିଗଲାଣି। ଆଉ 3 ଦିନରେ କଣ ହବ। କୁତା କୁତି ମୋ ଝିଅ କହିବ ଆଇନା ଆଇନା ମୁହ ପଛାକୁ ଟକିସ୍ ଆଉନୁ। ତୋର ଆସୁନ ଆଉ କମ କାମ ବାକି ଅଛି ଟିକେ। ଏ ପିତେଇ ପିତେଇ ତ ଆଗରୁ କଲି କାଟି ଦେଇଛି ରେ ମନୁ କାଟିଛି ନା କିଏ କାଟିଛି। ଏ ପିତେଇ ମୁଁ 4ଟା ରାତିରୁ ଉଠିକି ତଳକୁ ପଳେଇଥିଲି ଝିଅକୁ ନେଇକି। ରାତିରେ ଶୁଣୁ ରାତିରେ ଶୀତ ହେଇଛି ଭାଇ ଶୀତ ଧରିଲି ଆଉ କଣ କରିବି। ତାପରେ ଏକଲେବି ତଳୁ ଗଲେ କଣ କରିବି ଯୋଉ ତଳ ନୁହଁ ଟାଉନ ସଇଲା ସବୁ ଡାଇରେକ୍ଟ ଏଥର ତ ଯାଇପାରିବେ ପୋଖରୀ ଯାଙ୍କେ ନା ପୋଖରୀ ଯାଙ୍କେ ଯାଇ ହବ ତ। ଓହୋ କୁକୁର ଏଇ କଣ କୁକୁର ଗଲୁ କୁକୁର ଏଇ ପଟିଆ ପୁଣି ଆଉ ଦେଗ ନା ଶୀତ ହଉଛି ଚାଲ ଗାଧେଇ ପଳେଇବା ହେଲା ସଇଲା ଆଉ ରହିଲ କୁତା କବି ନା କହୁନୁ। ଏ ତୁ ସ୍ୱାତି କହିଲେ କଣ୍ଡମୂଳିଆ ଖାଇବୁ ତୁ ଏଇନା ସେଠିକି ଯାଉଛୁ ପାଣି ଛୋଟ ଛୁଆ ଆସିବେ ସ୍ୱାତି ଓଦା ହବ ସିଡି ଗୁରା ଗୋଡ ଖସିବ। କେତେ ସୁନ୍ଦର ହେଇଛି ଭଲ ହେଇନି। ଯେପା ଯେ ପର ବନ୍ଦ ବାଚନ୍ତି ନିଦ ଲାଗିଲାଣି। ସେ ପୁଣି ଆଣ ଆଉ ଗୋଟେ ପାଣି ବୋଟଲ ଏଇଠି ଅଛି ଏଇଠିକି ଆସୁନ ଏଇଠି ପାଣି ନାହିଁ ଆସୁନି ନିଦ ଲାଗିଲାଣି। ଚାଲ ଯିବା ଡେରି ହେଲାଣି ଝିଅ ଉଠିକି ପୁଣି। ହଉ ଥାଉ ଖାଇଲା ବେଳକୁ ଦେଖା ହବ। ଆସିବ ଆଉ ତ ପାଖକୁ ଆସିବ ଏଇଠୁ ଆଜବେଷ୍ଟ ଗଳି ବୋଧେ। ସିପୁନ ଏପଟେ ପଡିଗଲା ତେଲୁ ଟିକେ ସିପୁନ ନାନୀ ସିପୁନ ଟିକେ ଏପଟେ ଗୋଟେ ପଡିଗଲା କ୍ଲିପଟା ଧରିଲା।
से पन क्लिपटा पड़गला दे एपटे क्लिपटा पड़गला देलु पिंक कलरटा पड़छि देखुनु एइठे हेडी रेड से पिंक कलरटा अरे आदि के तो जल्दी गला बुझी गला मुड़ गला कला पिंक कलरटा फोपाड़तलु गोटा अरे दियो आउ से आसबेनी ए गोटे गोटे हौ तार आगटा टिके आप सुजे देलु हौ चा हां मम्मी दीदी को पूरा पूरी मम्मी दीदी को पूरा पूरी होता है जा मुंडन चला जाए देखो आम गाँ मंदिर कल प्रतिष्ठा हम ब्लॉग टी मुझे शेष करसा कर समस्त भल लगी मो भिडियो टी जदि भिडियो टी भल लगी जदि आपण मन भिडियो टी भल लगी ताले मो चैनल प्लीज लाइक शेयर एंड सब्सक्राइब करना प्रत्येक न्यू ब्लॉग आपण माने एमिति एठी रखुची टाटा बाय बाय देखा नेक्स्ट ब्लॉग रे रखुची टाटा कहला टाटा मुझे लाची देखो आउ एते देखिले देखि परन काली देखिबे एते देखिले सब दिन होबो छोटी बड़ा संगन टाटा।